अब है राधे श्याम का जो जिक्र था ना, राधे श्याम हमारे यहाँ बनाई भी जाती है, गाई भी जाती है। राधे श्याम हर कथा के अंदर, जैसे गिरवर सिंह ने तो पहले राधे श्याम, इतनी लंबी राधे श्याम लगाई सुल्तान निहाल दे, मैं आपको बताऊं, पहले दोहा लगाया उसमें। पहले दोहा लगाया, इस तरह से दोहा लगाते हैं। कीचकगढ़ के बीच में कभी मैनपाल का राज, प्रजा मौज उड़ावती जो करे धर्म के काज। करे धर्म के काज भूप के, घर में थी कुलवंती नारी, घर में थी कुलवंती नारी। उसकी कूख से जन्मे थे सुल्तान कंवर कहमण धारी। अब ये गाना पड़ता तो है ऊंचे स्वर में, और ये बताना पड़ रहा नीचे सुर में, कई जगह दिक्कत भी आ जाए यार, क्यों जिसका जहां रियाज होता है उसी तरह से तो गाया जा। तो इसमें काफी लंबी राधे श्याम लगाई है, होगी करीब 20 लाइनों की। 8 साल की उम्र हो गई, क्या हृदय में ज्ञान हुया। वो बच्चों के संग लग्या खेलने, कुबद करे शैतान हुया। ये राधे श्याम का दूसरा रूपक है। मारे खेंच गुलेल निशाना, फोड़े मटके और झारी, जो फोड़े मटके और झारी। राजा के पास पुकार गई जब, तंग होली सब पनिहारी, तंग होली सब पनिहारी, तंग होली सब पनिहारी। बहुत लंबी दौड़ बनाई है। राजा ने कह दिया, खजाने से खर्चा ले जाओ, बच्चे को कुछ कहो नहीं, पीतल के बंटे बनवाओ। क्यों, गुलेल से मटके फोड़ दिया करता पनिहारियों के। हुक्म मुताबिक नगरी में पीतल के बर्तन आए हैं, इधर कंवर ने लोहे के तीर कमान सजाए हैं। कांकर मार के देखी, टोकणी का असर कोनी हुआ, वो धनुष ठा लाया। फिर दोबारा, ये राधे श्याम ही चल रही सारी। फिर दोबारा नगर निवासी लेकर के फरियाद गए, देवी सिंह की नगरी थी वो गांव नौरंगाबाद गए। गिरवर सिंह ने आखिरी में बनाया उसके पिताजी के मरने के बाद में। गिरवर सिंह तेरे पिता मरे, मजे उड़ाना छोड़ दिए, यो इतिहास बनाए पीछे, बस छंद बनाना छोड़ दिए। ये आखिरी प्रस्तुति थी गिरवर सिंह की, साल भर के बाद वो भी स्वर्ग सिधार गए। तो लंबी लंबी चौड़ी चौड़ी राधे श्याम लगाई है ना।